अरे काशी, हमन के संग म काम करबे त इज्जत मिलही, शोहरत मिलही, अउ हमन के संग म कोनो ला जोड़े जाबे त चाय नाश्ता अउ विमल गुटखा फ्री म मिलही। ओए, फ्री म विमल गुटखा के लालच कोन ला देथस? नी मजा आथा मैं फ्री म विमल गुटखा खाए बा। ए काशीनाथ, मोला दुख होइसे तोर नादानी ला देख के। ओए, सपने में मैं निकला गड्डी लेके, हाँ, रास्ते में सड़क पे एक मोड़ आया। ओए ओए, हट जा, तोड़ दूंगा, फोड़ दूंगा। ओए, कहाँ हस ओ दाई? मोर बर चीला रोटी बनाए हस कि नहीं? आज तो 2.5 किलो के चीला रोटी खाहूं मैं, 2.5 किलो के। ओए, कहाँ हस ओ दाई? निकल बाहर। का हो गे रे टूरा, एकदम बोकरा भेड़िया कस चिल्ला मरत हस? मोर बर चीला रोटी बनाए हस कि नहीं? कतका बेर के भूख लागत हे मोला। छुतहा नी तो के, कतका बेर के बन के माढ़े हे, चार फेंट के उठाए म अभी उठत हस। बनात रहे त दू ठा चीला ला कुकुर धर के लेगे, कसनो करके लूट पुदक के लेके आए हंव ओकर करा ले। जा, चूल्हा पाट म करे हंव, खा लेबे। ए टूरा बारूद अउ अच्छू बच्चू मन कहाँ हे हो? ए टूरा बारूद ला विमल बिसाय भेजे रहे। 1 घंटा हो गे, साले अभी नहीं आए, पता नहीं का करत दुकान म। ए गा चाचा, ते का करत हस ए गा? चा, चा, जल्दी चा। ओए, का हो तुमन ला? तुमन काबर हफरत हा? अगा, तात्या के आदमी मन ह बारूद ला किडनैप करके ले गे हे। का बोले, तात्या के अतके हिम्मत, मोर भतीजा ला किडनैप कर लीस। हाँ हो, अउ तोला ना अपन संग म नेटवर्क मार्केटिंग म जुड़े बर कहिस हे। तभे बारूद ला छोड़ही, नहीं तो नहीं छोड़ंव कहिस हे। ओए बस, बहुत हो गे कर। अपन ह जुड़े त जुड़े हे नेटवर्क मार्केटिंग म, लेकिन आने कोनो ला जिद्दी करके जोड़े के का जरूरत हे? हाँ हो चाचा, ठीक कहत हस। आज मोर बारूद ला किडनैप करे हे, का पता कल सग्घो बम ला किडनैप कर लिही। बहुत हो गे तात्या के, एकर तो कुछ करे बर परही। कहाँ ले गिस हे बारूद ला एमन? ओमन ह ना, बारूद ला डेरा डीह के झोचका लेके गे हे, अउ उहें ला बलाए हे तोला। आज तो पुर गे तात्या के, ओला तो मैं तात्या बिच्छू बना के छोड़िहां। चल त फिर डेरा डीह के झोचका, उहें ला हे तात्या मन। हाँ तो चला जल्दी फिर, कहीं देर ना हो जाए। कहाँ हे रे बारूद तोर कका हा? भारी हिम्मत वाला हे कके सुने हंव। आन दे आज ओला, ओला नेटवर्क मार्केटिंग में जोड़ के ही रखबो। मैं नइ जानंव, मोला छोड़। जब तक तोर कका नहीं आही, तब तक तोला छोड़न नहीं बारूद। हाँ मियाँ, आज तो तोर चाचा ला हमन के संग में नेटवर्क मार्केटिंग में जोड़ के रखबो रे बाबा। ये इलाका के जतका आदमी मन ह मोर संग में नेटवर्क मार्केटिंग में जुड़ चुके हे, लेकिन तोर कका ह बस नहीं जुड़ंव कहत हे। आज तोला कसनो करके जबरदस्ती जोड़ना हे। ओए तात्या, छोड़ दे मोर भतीजा बारूद ला, मोर विमल ला ओही ह धरे हे। दे रे बारूद मोर विमल ला, दिन भर हो गे आज कछु चबलाए नइ हे। ओ काशी, ना तो तोला विमल मिले अउ ना ही तोर बारूद। काबर कि बारूद करा लूट के विमल ला मोर भाई मन खा डारे हे। ओए तात्या, असना मजाक मत कर, असना मजाक मोला बिल्कुल पसंद नइ हे। अगर तोला गुटखा चाहिए त हमन के संग म मिलके तोला काम करे बर लागही। तोला हमन के संग म नेटवर्क मार्केटिंग म जुड़े बर लागही। ओए तात्या, तैं चाहत हस कि तोर एक ठन विमल गुटखा के लिए मैं नेटवर्क मार्केटिंग म जुड़ जावां? तैं कहिबे त आदमी मन ला जोड़ां, तैं कहिबे त ओमन ला मैं मीटिंग म बुलावां। हाँ मियाँ काशी, अगर तैं आदमी नहीं जोड़बे त तोला गुटखा खाए नइ मिले रे बाबा। ओए, आदमी जोड़ के गुटखा ओ खाथे, जेकर करा गुटखा बिसाए बर पैसा नहीं रहे। अपन पैसा के गुटखा खरीद के खाए से अच्छा हे आदमी जोड़ अउ ओमन के पैसा के गुटखा खा। ओए तात्या, तैं चाहत हस कि मैं 10 झन आदमी ला चूतिया बनावां अउ ओमन ला नेटवर्क मार्केटिंग म जोड़ के ओमन के पैसा के गुटखा खावां? हाँ त का होगे, गली के भिखमंगा मन कस तो मांगे बर नी लागे। ओए, नेटवर्क मार्केटिंग म आके भिखमंगा भी अपन आप ला ऑफिस बॉय समझथे। अपन तो चूतिया बनथे त बनथे, संग म 10 झन ला अउ चूतिया बनाथे। बड़े बड़े BMW car, हवाई जहाज म चढ़े के अउ बड़े बड़े होटल म जाए के सपना दिखाथे। अरे काशी, नेटवर्क मार्केटिंग म जुड़ जाबे त घर म पूरा बोरा बोरा पैसा हे। ओए, त धरा तुमन ह बोरा बोरा पैसा ला। हमन ला ओतका कन पैसा के कोई जरूरत नइ हे। खाए बर दाना नहीं, बोदी भर माला दिखाथा तुमन ह। अरे काशी, हमन के संग म काम करबे त इज्जत मिलही, शोहरत मिलही, अउ हमन के संग म कोनो ला जोड़े जाबे त चाय नाश्ता अउ विमल गुटखा फ्री म मिलही। ओए, फ्री म विमल गुटखा के लालच कोन ला देथस? नी मजा आथा मैं फ्री म विमल गुटखा खाए बा। ए काशीनाथ, मोला दुख होइसे तोर नादानी ला देख के। तैं नेटवर्क मार्केटिंग म नहीं जुड़ंव कहत हस। पैसा कमाए के बहुत बड़े अपॉर्चुनिटी ला तैं लात मारत हस। ये मौका तोला बार बार नहीं मिले, जुड़ जा तैं हमन के संग म। ओए, मैं किसान के बेटा तात्या, हल चला के खेत म धान बो देथंव। भले ही बहरा ना के दू ठा टेपरी ला गहना धरे बर लागही त लाग जही, लेकिन मोला काकरो कंपनी या नेटवर्क मार्केटिंग म जुड़े के कोई जरूरत नहीं हे। अगर तैं अपन भलाई चाहत हस, त मोर भतीजा बारूद ला चुपचाप मोला दे दे, अउ ना अपन जिंदगी ला बचा ले, नहीं तो सातों भाई ला साथ मारहां, एक साथ मारहां। अउ अगर तुहू मन ला वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दहा, अउ अगर चैनल म नया होहा त सब्सक्राइब कर दिहा।